जय भवानी, जय सेवालाल। तम देख रे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाना। 4 तारीख, 11वो महीना, 2024 साल। गंगाराम नायक, भूराबाई राठोड परिवार, उनुर सुपुत्र रमेश राठोड, सुभाष राठोड, उनुरो नवो घर वास्तु शांति पूजा निमित्त होम हवन अन्नदान कार्यक्रम, पूना नायक तांडा, गांव वडगाम, तालुका औराद, जिल्हा बीदर, कर्नाटक। गायक कवि हरिभक्त पारायण गोविंद महाराज, धर्माराम तांडा, तालुका बांसवाड़ा, जिल्हा कामारेड्डी, तेलंगाना। सुभाष आणि गंगाराम, इंदू त्रिपती, ए साधू संतेरी मेळेरे माई 101 रुपया पारितोषिक दच। शेला टोपीरो सन्मान करताणी, साधू संतेरो मनोकामना इच्छा पूर्ण रूप करताणी, वस्त्र अलंकार आणि रो दान अर्पण करच, सदा सुखी री केताणी संतेर आशीर्वाद। सद्गुरु सेवा हो। बोल भवानी मातो। तम हमार माय बाप छो, जो चुकी भूली वे जाय तमारे पदरे में ताणी हमार कर लीजो। करताणी ते बोलतो यो, भजने सुरुवात सेवा। कैलाशेरो तू शिव शंकर, तारे कडेन चर्म वागे रे। कोण घर कसे? कसे ना? पार्वती मांगरी, उपारी मांगरो बापड़ा। केरो धारी पार्वतीना। कैलाशेरो तू श्री शंकर, तारे कडेन चर्म वागे रे। आपणे घर कसे न कसे सर, घर जर बांधलं आपणे पचे देनी लोक घणे नाशी छे। हा, तू रेवाळो जा शमशान घाटेर माई। हा? अन घर कसे ना, ई बरोबर। सारी धरती नाकी दो मांडला। आपणो मंदिर सारे मा। काय केरो? बरोबर केरोस नी। बरोबर छे का? बरोबर केरो। चुके जाय तो माफी मांगू छु। घर, हा, बरोबर के। घर छे काई? अरे, शिव शंकर केरो छे। RV Ramji नायक, कोनी? RV। RV। RV Ramji नायक। छे काई आपणो घर छे? मुंगेपल्ली। छे काई घर? छे नी। छे नी। पण घर येरो वर माकळेनी आतो ना। गणती दोषरी आडी तारे घरे ना। सती। हा। देख। बरोबर। बाळ हट, स्त्री हट। हा। आपणेन कशेन घर के लागो? हा। हा। कशेन? ओ टेमेन दासी बांधो तो दोई ना रे। हा, हमारो मेघू राठोड, आन पंढरी, किशन पवार, राजूदास राठोड, आता झील पाडेर छ, अन अब घरे सब कोई मत जाओ, आता एक सिरियल पाडतानी बादेम जायेर छ। करेन। याडी पार्वती खूब काई ना। एक तो काशी हुसेती भांदो, दिवो राजा लागो। हा। अन काशी माईती भार काढो। हा। एक तो लंका भांदो। हा। लंका माईती भार काढे। भार काढे। चुकले वर्मा। पडले फेरा। आपणो घर के लागो मन मालम छ। हा, हा। मार घरे देखन के लागो तार बाप मन छोरी दिनो कोनती। बरोबर छ। मारे घरे देखतानी। हा, दिनो कोनती। तोन देन के लागो तार बाप आंग पाच कीदो। राइट। तू रिसान दासी आयची। शिवा शंकर कैलास घरे। ए देवी, हा। देख, आपणेला काळ लाग जावच। लागच। आपण मंदिर के लागो तो कूंचू। हा। हा? शमशान घाट छो। शमशान घाट छ। शमशान घाट छ, आपणो घर, प्युअर घर को तो ऊच। वो तो के लागो विभूती छ। नाशी होत ते। सकळ जाणार। जाणार सकळ। आयुष्य काळ खातो सावधान। आपण दाढी चाबरोज मेर। पण तरी, तरी, हा। ऊ याडी हेट मुंडी घाली। घाली। हे के लागो। हा, डर लागच। मंदिर बांधू छू के लागो। शाबाश। वो मंदिर बांधू छू। हा। धरती ऊपर चाली मंदिर। जना उपदेश को के लागो। हा। आपण घर के लागो, आपणे मंदिर के लागो, आपणे रे सारू के लागो। होटो फरन दे गणती गणायनी मंदिर। हा। आपण मंदिर के लागो, जमीन सोडन चाले वाळो, जमीन सोडन। दसवी दारे माई तारो घरे। आपणो मंदिरेरो पाया असो खोदायवाळो छ। हा। सस्पेंड करेवाळो मेल दो। मार भजन केनी कळच, केनी कळेनी, वेंडो छूं म। देखो नी, तार के लागो मंदिर म बांधेवाळो छूं। धरतीती के लागो ऊपर। ऊपर। आकाशेती हेट। हा? दसवे दारेम के लागो दसो कुंडली छे। हा। वोत के लागो तारो घर छे। ऊ घर के लागो तारो कायमारो छे। एसे बेकार वेवाळ छे के लागो। हा। हा? करताणी ओ माऊलीन ऊ शिव शंकर उपदेश देरो छे। ये तो घर माई कोणारो चा चोर। वा बे, वा बे, वा। पाणी तो की पाणी, तो बिन घोर। बामण की ते घरे माई, ओ उपरिया। सुतकीती मारन, टाचणीती मार मारन। से जरा कोंडा झड़े में लगो खाकान सुतो रो, कली मेरो पाणी पीताणी। हा। पको खालेन सुतो वेरो छे। वासु। वासु नामेरो छोरा, एम सुतो वेरो छे। अब नऊ ग्रह मार नाके। माई, बामणा ताणी नऊ ग्रह पूजा मार नाके, शिवा भार फोटो बसार नाके, मर्या मार फोटो बसार नाके, शिवर फोटो भर नाके, तो निकळ रो कोती करणो ना। हा, काढणो ना। हा? काढणो। काढणो पण एवढ्या उपर हेच नी, कंडक्टर। अब कुण काढे? 20 मिनिट में काई निकळी, हमारो छोरा बेटो रोज काढेवाळो होतो छे। हा। वो सेठ के लालो, हा? पिंकू कलेर रो छे? हा। वो बेटो रो छे। सूत्रधारी रो दोरी लागे छे। अब देख लो, वो असो नसोड़े सुतो रोज माई। घर बंद होत आती। हा। हा? हा। सेकेन अंगार छे। हा। पियेन पाणी छे। हा। अन खायेन सो भाटा रो कोई से झड़मे लोगो कोसे खालेन टट पड़ो रो छे। हा। नवग्रह बसारताणी पूजा किदो बामण जाणू न बार को? जायनी। हैं? जायनी। मर्या मार पूजा करना के जाणू न? जायनी। शिवा भार पूजा करना के जाणू न ऊ? जायनी। हा? जायनी, जायनी। वाया भान के माई? हा। तरी जायनी। जायनी। उंदरो दोयरो नाश करले सुतो रो सगळ सरणो देताणी नु। जाय साणे आन काढणू लागत जाय। जाय साणे। पछा, हा। यात्रा ताणी कोनी निकळो ऊ। हा। कामधेनू गावडी माई ले ताणी बाहेर लाय वेणो नी। हा, निकळो कोनी। वो गावडी पुडी पकड़े तो बाहेर निकळो को। हा, छेनी, छेनी, छेनी। वाटा देखारो साधु संतेरो। वाटा, वाटा तारे हरी नामेरो। बोला, बोला, बोला। दयानंदी देती जागरो। देव लोकुरे माई। हा। देव लोकुरे माई। हा। इंद्र सभारे माई। हा। अमृतेरो डेरा नाशेगो। हा। नाशेगो, नाशेगो, मरगे जेन वटाडताय नी, ताव आवगो जेन काई झंडू बाम लगाडताय नी, अस परिस्थिती वेगी देव लोकुरे माई। हा। देव लोकुरे माई अस परिस्थिती वेगी, ये हमार छोरा श्री को छोरा, ये नानक्या तो काम लगाड मेले। हा। देख रे भागा, मुलके पर काई काई वेरो खबर लिया, हम इनके तो रे। हम फिर में हाथ छोड़ दो। हा। पछे ऊ छोरा पाताळ आणि मरत आकाश फरताणी आयो। हम से विचार करन दंग वेगे, के लागो, इदे के लागो, ये अमृत नाशे उसको करिया। हा। नारद भगवान के लागो, तम देव लोक छो, तम संत लोक छो, तम मुये मरदान वटाडो छो, तमारे के शरीर रेता के लागो अमृत को सुदे वे नी। वे नी, वे नी। प्रश्न कीधो। देख रे नारद, हमारी इज्जत मत ले। से देवी देवता हाथ जोड़ दिने। हमारी इज्जत मत ले, अन येर कला काईतरी उपाय कर। जना भगवान के लागो, नारद स्वामी कच, ए भूमंडळ पर कला मरत लोकुरे माई चोका नामेरो ढेडिया। ढेडिया। चोका नामेरो महाराज छ के लागो, मारुतीरे मंदिर पर कीर्तन कररो छ। हा। मार, मार। हा? मार। मार। चोका मार। हा। चोका मार। मारुतीरे मंदिर पर के लागो कीर्तन कररो छ। आणि ई तमारो कला डेरा मनक्यारो रूप लेताणी कला वो भजनेरे माई एक सभा बेटी वेरी सागर जू जान बेजाव के लागो। वो कीर्तनेती के लागो, ई अमृत शुद्ध वेजाव, शुद्ध। आवडी ताकद छ राम नामेर दवाईरे माई। देवलोकती अमृत शुद्ध कोनी वियो। ये मरत लोक पर संतेरे वाक्याती, संतेरे उचारेती, संतेरे प्रार्थनाती, संतेर दुआ कीदो वत भगवानेन। वो भगवान वरनु करणो कोनी काई। संतेन आवडा मोटो हुकमा देमेलो छ। संते कन आवडी ताकद छ। संते कन आपणे नेम छे नी निष्ठा छे केताणी मुये मर्दान संत वटाडस। आपणे कन सकत। आपणे कन ऊ दवा, आपणेन पचन करलानी, करताणी असो अमृत को चीज कोनी धासके झणकारेती। घर घर तो यागी फेररो। बाबे, बाबे, बाबे। वाजा गाजाती ओरो मातो तुकारो। बोला, बोला। होटो नाका तो उतो धाडो यारो। आपण जमणीवाडी बेटेचा, डावीवाडी आपण? हे घरे रे। डावीवाडी बेटेचा। हा? मेरे का डाव हात केवढी थी, तमार तम देखो नी जी। इले जमणो हात ईच। ईच। मग या ईच तो पडली ते तम पुस्तक भजन बोलली। ई वाजा जो वाजो। एवढी जमणी बाजून दिटो। हा, छेनी संत। संत छेनी। हा। संत को छेनी। हा। ई थाळ नंगारारो री झांजरो आवाज असो खपकान पडो के जी थोबड़ेर पर। हा। एवढी भीत हताई होय। हा। डावी बाजू भीत है। हा। लंगडो लंगडो सरको तो जारो। पकडताणी, सरको सरको सो गोड्याव गोड्याव जाताणी, थर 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 धुसतो। आणि डावी बाजू खिडकीरे माई आताणी, आणि डावी बाजू माईती निकळो, आणि आगडी डाव कोपरार लागो तो गुन्या। ई जो ऊपरे आयो तो, ईश्वर शिल्प, तो चारी कोणा चार गुन्या जो लगाडो तो कोपरा। पछ वो न वो कोपरा मांदी संत नो केताणी डावी बाजू वाट मळी वाट। वेडा वाकडा गायन दास तुझा होईन मन काही शांती करे छेनी घणवाळा गोबर। रामा कुरो।